जों जतनो आवलिनि पोस्ट ऑफिस बुसकांगो कामान काइनै बेराजा जों नखना आ कामान काइनै ओंखा ईस्ट पाकिस्तान बाय भारत हा कतर जेफ्रु चबा नांलायफ्रो 1971 नि जरावो तै आबरनो त्रिपुरा हास्तिनि सिबिन दलाई क्लाइनो चुबासु तंगो नैनो पोस्ट ऑफिस बुसकांगो काइनै कामान न नारगै आबनि मुकुमु नारगमानि तियाबा कपि सालि फुंगो आ काइनै टैंक न रसावै नाहारखा आगलिनि एयरपोर्ट लामा लेचु बागान गानानि अल्बर्ट एका पार्क गो आ टैंक काइनै न थांसाना हनै स्मार्ट सिटी तांगानि बागै दे स्मार्ट सिटी नि मंगै आहायनो आहाय रवींद्रनाथ नि मांथं हाय गुबुनि दफानि मांथं दे आ जागाव कतर माखि बेरा जागनो तामानि बागै आ टैंक न नाजाखना नरनि वानसुमुं सिनि कमेन्ट बक्स कमेन्ट खालायदि नरक नायतंगो दिपि फरां দেখুন আমরা স্মার্ট সিটির থেকে এই যে পোস্ট অফিস চৌমনির জাংশনের আমরা একটা ইমপ্রুভমেন্ট করব এবং জাংশনের এখন যা ইয়েটা আছে এই ডায়াটা আছে এটাকে আমরা একটু কমিয়ে দেবো কারণ এখানে ট্রাফিক কনজাংশনটা অনেক বেশি এই কারণে ওই ডায়াটাকে আমরা একটু ছোটো করে দেবো বলে ওইখানে ওইটাকে আর রাখা যাচ্ছে না তাই আমরা এখানে নিয়ে এসেছি এবং এখানে অনেক বড় স্পেস অনেক প্রায় 5 কোটি টাকা ব্যয়ে এখানে অ্যালবার্ট টাকা পার্ক ডেভেলপ হবে এখানে অনেক টুরিস্ট বা আমাদের অনেকেই আসবে ফুটবল করবে ওই জায়গাটার একটা গ্রেভিটি বাড়বে তাই আমরা এটা সিদ্ধান্ত নিয়েছি এখানে নিয়ে আসা ওইখান থেকে সরানোর মূল উদ্দেশ্যটা এটাই ওখানে যে ট্রাফিক কনজেশনটা হচ্ছে বর্তমানে সেটা আর হবে না হ্যাঁ আমরা ওখানে যে রাউন্ড আপটা আছে সেটা ডায়াটা আমরা কমিয়ে দেবো কমিয়ে স্মার্ট সিটি থেকে জাংশন ইমপ্রুভমেন্ট করবো ওই প্লেসে টোটাল কাজটা কে করছে সেই কাজটা আমরা আগরতলা স্মার্ট সিটি লিমিটেডের পক্ষ থেকে করছি হ্যাঁ এখানে জাংশন ইমপ্রুভমেন্ট হবে আর এখানে একটা বড় ধরনের পার্ক ইমপ্রুভমেন্ট এই হচ্ছে স্যার আপনার পরিচয়টা আমি এক্সিকিউটিভ ইঞ্জিনিয়ার আগরতলা স্মার্ট সিটি লিমিটেড রজত পাল बेलायखेना हामबाय त्रिपुरी खरां नाय तंनाय दाखुते बुकुक सोना सिनी चैनल ताबो बनरक सब्सक्राइब खलाया खंखाखै दाक्तिनो सब्सक्राइब खलायदि जतनसे सकां भिडियो नरक नुगना बागै अबनि बागै ता माखैनाय भिडियोनि तलाव नरक नुगो याग्रा फाइ सिं सब्सक्राइब नि सुइजा कसा खलाय अबनो क्लिक खलायदि क्लिक खलायमानि लगे लगे न कायसा बेल हाइ खलाय नुगजागानो नुगजाखा आ बेल क्लिक खलाय रे क्लिक खलाय रे रेखा के जों भिडियो आपलोड खलायमानि लगे लगे न नरक भिडियो नुगाना जतन से सेकां नुगाना अबनि बागै बेलाखेना हामबाय नाय तंदि